चिंटू रोवत हे त दुर्गा मन इहाँ लेके आए हे एला, अउ दुर्गा ह एदे सुबह के एखर नाश्ता। का नाश्ता करत हे दुर्गा? चाय। अउ? भात। ए दे, भात ला चाय म डुबा के खात हे दुर्गा। कैसे लगत हे दुर्गा? अच्छा लगत हे। अच्छा लगत हे? चल खा ले, फेर खिलाबे चिंटू ला। चिउरा जैसे दिखत दुर्गा। क्या देखेगा बेटा? दीदी के साथ खेलना है आपको, ठीक है? यही छोड़ के चले जाऊंगा फिर। जय जोहार संगवारी हो, कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बहुत बढ़िया हन। त आज एतका बड़े स्माइल एखर सेती के बहुत दिन के बाद आज मैं हा आप मन के सामने आत हूँ, है ना, वीडियो बनात हूँ। तो शायद एक हफ्ता सन हो गिस होही। तो जब भी मतलब ढेरिया देबे ना, नहीं बना लेना, बाद में बना लूँ कहिके, तो इसने होथे संगवारी हो। तो इसने ढेरियात ढेरियात एतका दिन कर डरे, अउ इतना इतना चूड़ी पहिने हंव, मोला बहुत अच्छा लगत हे। तो अभी हमन नहा लिए हन, अउ चिंटू ह मांगत हे भात, तो मैं अउ चिंटू अभी भात खाबो ना बेटा। ए दे रे मोर बेटा के स्माइल इतना बड़े, अउ आशा करत हूँ कि आप मन के भी चेहरा में इसने बहुत बड़े स्माइल बने रहे, है ना। तो आज हरे बसंत पंचमी, तो बसंत पंचमी के आप मन ला बहुत बहुत बधाई, हार्दिक शुभकामनाएं, है ना बेटा। तो आज होले डांग गढ़ही संगवारी हो, ताहले आही होली के तिहार, है ना। आगे हवे होली के तिहार ओ, ओ रंग डारन दे मोला। फागुन के गीत बहुत अच्छा लगथे, अच्छा लगथे ना बेटा? पिचकारी लेंगे आपके लिए? हाँ। हाँ, तो अभी मैं वीडियो के शुरुआत कर दिए हूँ संगवारी हो। मोला पता नहीं है कि आज मैं कतका कन वीडियो बना पाहूँ, छोटे से ही बनाहूँ, काबर कि आधा नेट ला चिंटू देख डरे हवय, तो थोड़ा से ही बनाहूँ और जल्दी से आज ही भेजहूँ आप मन ला वीडियो, ठीक है। तो अभी मैं जात हूँ खाना निकाले, अभी समय हो गए 10, नहीं, 11 बज के 10 मिनट हो गए। तो अभी मैं जात हूँ खाना निकाले जी। तो सब्जी में का बने, चला मैं आप लोग दिखात हूँ। लाइट मन ला बंद कर देथन दिन के, तो अभी वीडियो बनात हूँ तो मैं चालू कर दिए हूँ। ए दे सब्जी नवल गोल, हमन गढ़ गोभी बोलथन, अउ रायपुर राज के में शायद नवल गोल बोलथे। जेन हमर काकी आए ना भाटापारा ले, वो ह उसने कहे नवल गोल कहिके। तो चला मैं खाना निकाले तो खा लेथों, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। तो मैं खाना निकाल लिए हूँ संगवारी हो, अउ पानी लेके जात हूँ। अउ अभी बैठ के खाबो कहिके कहत हन, कुछ बिछाए बर मैं नहीं लाए हूँ जी। तो ए रहिस मोर पानी, ए चिंटू के पानी कप में दे दिए हूँ। अउ ए रहिस का गठ गोभी अउ आलू भी डले हे, जेन नहीं खाए गठ गोभी ल तिखर बर। अउ भात। चिंटू कुर्सी में बैठे हे। अउ आज बसंत पंचमी है तो आज पीला कलर है ना, ये कलर बहुत अच्छा लगथे मोला, अउ सब ला सूट भी करथे वाले कलर ह। अउ हाँ, ये हरे आमा के चटनी, आमा के चटनी। अउ मौसम अभी खराब हे, फिर मौसम में बदलाव आ चुके हे संगवारी हो। हमर एती बर पानी गिरे हे, अउ काखर काखर कती पानी गिरे हे, तेला कमेंट करके बताहा है। अउ स्वाद लगाए बर आमा के चटनी तो हेर लिए हन, तो ओतका घला नहीं खाऊँ, थोड़ा सा ही बस खाऊँ। चिंटू ला सर्दी थोड़ा थोड़ा पकड़ लिए हे, दवाई दे दिए हे एहू ला। अउ कुर्सी में बैठ के हा नाटक मारत हे, अम्मा ल देख देख के। गिर जाबे, कुर्सी टूटहा हे। ए दे, दे मेर ह टूट गे हे दे। आ मोर भाई ह ओ दे दोती बर घाम तापत बैठे हे, नहा खा के। अतुल, अच्छा लगत घाम ह? कहत हे। चल तो बेटा, नीचे में बैठो। नहीं, मैं कुर्सी में बैठूंगा। तो देख के बैठ ना भैया, उधर गिर जाएगा रे। हाँ, हाँ, हाँ। चल बैठ, खाना खाबो, आए? चल बैठ बेटा, मैं चटाई लेके आऊँ, चटाई लेके आए बच्चा। तो एक ठो चटाई मिलिस हे संगवारी हो, ए दे, छोटे वाले। कोई बात नहीं, चिंटू बैठार दूँ एमा। तो चलो बेटा। यहाँ पे चिट्टू बैठेगा और मैं किस में बैठूँ? मैं पेपर ले आता हूँ, ठीक है, मैं पेपर ला के बैठूँगा। हाँ, तो संगवारी हो, ए दे मिल गए, चटाई भी मिल गए मेरा आता। तो मैं हाँ, ये कहत रहे हाँ, दे मेर खड़ा गोठिया, हरियर मस्त दिखी ना, ऐसे। खाना है बेटा, खाना। हाँ, तो एक बात अउ कहत रहे कि मैं हाँ, यूट्यूब में भी थोड़ा सा दूरी एकर सेती बनाए रहे कि कुछ दिन से मैं बहुत ज़्यादा बिजी रहे हूँ वीडियो बनाई में। जेन अभी मोर पिछले बार गइस तेन वीडियो मन म बनईच करत रहे, बनईच करत रहे हूँ। तो मैं सोचे थोड़ा सा आराम भी कर लेना चाहिए, तो आराम भी करना बहुत ज़्यादा जरूरी रहिथे। मोर लइका सांस नहीं लेथे। चल फिर हम खाना खा लेथन ओकर। बेटा रे। ये का है मम्मी? ओ, वो ना अचार है बेटा। आजकल ये अइसने हे, बहुत नया सीख गे हे, बहुत परेशान करथे, जानबूझ के हर चीज ला पूछथे, "मम्मी ये क्या है, मम्मी ये क्या है?" अतुलो ला पूछथे, "मम्मी ये क्या है?" कहिथे, बतावा। अब ये जानथे कि वो मामा हे कहिके, तभो ले "मम्मी ये क्या है?" कहिथे। कई बार बता रहे हैं अचार ए कहिके, तभो ले "मम्मी ये क्या है?" अइसे कहिथे। त ये नया सीख गे हे, "ये क्या है, ये क्या है?" कहिके पूछथे सब ला। मोला बस नहीं पूछा, महूँ ल पूछ दे, "ये क्या है?" कहिके। ये मम्मी है, ये चिट्टू है, ये खाना है और ये पानी है। ठीक। ये ठंडा पानी है, ये ग्लास का पानी है, ये कप का पानी है, ये मम्मी का है और ये टिट्टू का है। ठीक। फुटके, फुटके नहीं है। हाँ? फुटके, फुटके नहीं है। हाँ, नहीं फूटा है बेटा ये। वो दिन के कप ला फोड़ दे रहिस त नहीं फूटा है कहन दे। बाबू, फूट गया टिट्टू ना। हाँ, अब घाम हे ना संगवारी हो, थोड़ा चरचराथे। आधा घाम आधा छाँव बने लगथे। घामेच म रहिबे ना त गर्मी लगे लगथे, है ना बेटा? अचार है बेटा। अचार। भात गिर गए हो? चिंटू ल मैं हा आलू आलू में खवात हूँ और मैं हा आलू गट गोभी दोनों में खात हूँ। पहली ना मोला ना, ले ना बेटा खा ना। पहली मोला गट गोभी और बहुत सारा सब्जी मन पसंद नहीं रहिस हे, लेकिन अब ना खा लेत हूँ। अच्छा लगथे, खात रहिबे ना तो अब खुद अच्छा लगे लगथे। अउ हमन पहली सोच लेथन ना कि नहीं ये सब्जी मोला नहीं खाना हे, अइसे कहिके तो नहीं खवावे। तो अब खाना हे अइसे कहिके खाथन ना तो अच्छा लगथे, खा लेथन अब। तो लेवा खा लीन तो फिर मिलबो। हमन खाना खा लिए हन संगवारी हो, और मैं गेट ला बंद कर दिए हन, काबर कि चिंटू निकलत रहिस हे डीजे के आवाज ला सुन के। ओदे बाबू भी आ गए स्कूल ले। ओदे हमर पारा म ना शादी होथे तो डीजे बजत हे ओती। दुर्गा नाचत हे, ए दुर्गा, बाटी खेलत हे का? हाँ। डीजे आया है। क्या बज रहा है भाई? डीजे बज रहा है, बोल दे। हैं? तहीं गात हस ओ। तो ये लइका मन खेलत हे मेर बांटी, चिंटू ल निकाल दिए। हाँ, अब मैं देखहूँ एला यही मेरा गाना बजही त चिंटू हर नाचही अउ सब लइका मन नाचही तेला देखही घलक कहिके यही मेर बैठे हँव। अब खा पी लिए मैं ह। इधर आना बेटा, इधर आना रे, अभी डीजे आएगा, इधर आएगा, इधर आ। ए मेर गिट्टी कुढ़ा हे, तेच म खेलथे लइका। नहीं खेलते बेटा। ओदे, ओदे गाना, ओदे गाना चल रहा है रे। ले डांस कर दे बेटा। ये दुर्गा डांस। उठ ना बेटा, उठ जा। ले तो डांस कर दे बेटा, ले ना डांस कर दे। ले ना बाबूजी। ए दुर्गा। ये। तो दुर्गा ह डांस भी करत हे और साथ ही साथ खेलत हे बांटी, बांटी भी खेलही अउ नाची घलक। तो यही बस नहीं, कई झन के बात हे जेन मन ला डांस पसंद हे, उमन ह गाना सुन के डांस करही लेथे, चाहे कोनो मैं पकड़ के रखे हँव, गुपचुप के ठेला ल देखत हे तो दे जात हे गुपचुप दोती के। ओहो, छोड़ा लिस। भाग गया गुपचुप वाला। हम का करेंगे? एती आत देखतिस तहाँ ले चल देतिस ठेला मेर। अब ठेला ओती चल दिस, त चिंटू रुक गए। मोर बर गुस्सिया हे दे, नहीं जान देस कहिके। इधर आएगा ना बेटा तो लेंगे। देख, देख, ये गंदी आदत है, गंदी आदत है। मम्मी गुस्सा करे, मम्मी मारेगा फिर। आपके लिए लेंगे ना बेटा, आएगा ना गुपुस वाला तब लेंगे आपके लिए, ठीक है। तो एखर कपड़ा ह नया कपड़ा हे, एके बार बस पहिने हे। तो जब भी कपड़ा ल पहिनाबे ना इसना टी शर्ट ला, तो मेरे को डर लगता है मम्मी, ऐसे कहि कहिथे। एखर गला ल बुलकाबे ना तहाँ ले भगईच करत हे, तो ओखर गला मेर ला हल्का से पत्ती में करके बढ़ा दिए हँव, तो मस्त पहिरात बन जाथे। टेलर मेर दे हँव तो सिलत नहीं बने कहि दिस। भाग गए मोला आत देखिस त। चल बढ़िया हे, लइका मन के तीर में रही त। खेलाही लइका मन ह ओला, मैं मेर बैठ जात हँव। एती बर आही त फिर से ओला पकड़े ल परही। एती तेती भागथे। एमे रोड हे ना, त डर लगथे, देखे ल पड़थे बार बार, गाड़ी मोटर नाहकत रहिथे। त स्कूल भी हे ना एती बर, दू तीन ठो स्कूल यही मोहल्ला में हे, त दिन भर गाड़ी मोटर आत जात रहिथे। काबर लादे दुर्गा? खेलेन दे ना, का करत हे तुमन ला? ला दिस दुर्गा, फेर जात हे ओई पार। क्या लाए हो? ए दे, ह नहकइस एला ए पार। एती बर ले कार जात रहिस हे, ओती बर ले बाइक आत रहिस हे, अउ एती बर ले एक ठा साइकिल, तीन तीन ठा गाड़ी एक संग जात रहिस हे, अउ मोर लइका ह नहकत रहिस हे। कइसे? कइसे रे? क्या पूछ रहा हूँ मैं? ए दे गोपाल आ रहिस पहुँचाए ले लो। कैसे? कैसे? क्या लाया है? आइसक्रीम लाया हूँ। आइसक्रीम लाया हूँ, ये आइसक्रीम नहीं है बेटा। ये? हाँ? ये? ये क्या है? मैं क्या जानूँ क्या है? ये कहाँ है मम्मी? ये? ये आइसक्रीम है मम्मी। गुड नाइट राजा। गुड नाइट। ए जब भी हमन ला देखथे जानबूझ के इसने मजाक करथे। गुड नाइट, गुड नाइट कहिथे। फेर जात हे। तो एमेर दिन भर गाड़ी मोटर नहकत रहिथे, ए दे कुछ न कुछ प्रोडक्ट आतेच रहिथे, कोई भी मंगवा रहिथे त, जैसे मीशो ऐप के अउ कोई भी ऐप के होही तेन मन। अउ एती बर फेरी वाला भी आथे, कपड़ा वाले, नून हरदी मिर्चा बेचैया सब आथे अब गली गली म। कहाँ जात हा? होले गड़िया जात हे इमन ह, ए पहलवान मन, युवा पीढ़ी। ए बहादुर मन, बहादुर मन जात हे होले गड़िया। तो अब आगे कांदा छीले के पारी। तो ए वाले वीडियो क्लिप ह कुछ दिन पहिली के। अइसे खवौआ खात हे कि एखर मुंह ले सीधा मोर मुंह म गिरत हे। त ए वाले वीडियो क्लिप मैं बना के रखे रहे हूँ, वीडियो डालहूँ त डालहूँ कहिके, ओकर बाद से मैं फिर वीडियो नहीं बनाए रहे मैं, हाँ, तो अभी बनात हूँ, तो अभी ऐड कर देत हूँ। अब वीडियो बनाए हूँ तो डालहूँ चे ना। तो अभी बहुत दिन से रखा रहिस जिमी कांदा ह, तो मैं कहिथँव उबाल दे। मैं ऐसे कि कभी-कभी कुछ स्पेशल सब्जी खाए के मन ही लग जाथे, तो ये सब सब्जी मोला अच्छा लगथे, जैसे जिमी कांदा अउ कोचई, कोचई सबसे ज़्यादा पसंद है। तो अब एतके बस रखा रहिस जिमी कांदा, अब नहीं हवय। तो ये सीजन के यही हरे, अब ओखर बाद फिर अब अगले सीजन में खाए ल मिलही लगत हे। तो उबाले के बाद एला मैं ह काट फिट के सुखा दूहूँ। फेर एक आँच पर जही, ओखर बाद फेर टह टह ले अम्मट हमन रांधबो संगवारी हो। दू साग के होही ए ह, दू साग रांधबो। फेर बैठे हन संगवारी हो, अउ ओती बर ना का बोलथे, चल दिस, देवतला निकल गे। सब लइका मन फिर से जात, जेन सामान खंगे रहिस हे, तेन तेन अंडा, तेल फूल, जेन भी का का लगथे, होले के डांग म तेन म, होले के डांग म तेन म। अउ मोर आज के वीडियो बस इहें तक। अउ कारण आप मन ला पता चल गिस होही कि का का चीज बर मैं ह वीडियो नहीं डालत रहूं, का का चीज, का का गोठियावत हूं। ए अम्मा के बूता है, इसके टाइम फरदर आगे मोर वीडियो बनाए नहीं देथे। तो हाँ, सब लोग बता रहे हैं अउ का कहत रहे हैं, बहुत मेहनत लगत रहिस हे वीडियो डाले म, जेन मैं पिछले में डाले रहे तेन म कहे हाँ, तो मेहनत एखर सेती लगिस हे कि मोर वीडियो ह बहुत लेट म डलत रहिस हे। अब नेट के कुछ प्रॉब्लम रहिस होही, नेट तो भरपूर रहे, लेकिन पूरा नेट ला खा देत रहिस। कभी-कभी ओतका नेट अभी कमी पड़ जात रहिस हे, कभी-कभी कुछ ना कुछ प्रॉब्लम आत रहिस हे, ओखर वजह से मोर बहुत ज़्यादा मेहनत लगिस हे। त मैं ह ना थोड़ा सा दूरी बना लिए रहे हूँ और अब मैं फिर से वीडियो बनाना स्टार्ट कर दिए हूँ संगवारी हो। तो आज की वीडियो बस यहीं तक रही। और आज जीतू आने वाला है, मोला कई झन पूछत रहा कि मैं बिलासपुर कब जाहूँ, तो मैं सोचत हूँ कि अब अभी यहाँ जीतू हो तो मैं जाऊँ। तो बोले भी रहे जाहूँ कि तो जीतू ह अभी मत आ, अइसे कहिके कहत रहिस हे। अब आए के बाद का होथे, फिर आप मन ला आगे के वीडियो में पता चलही, मैं जाहूँ नहीं जाहूँ तेन ह। तो चिंटू नड्डा लेके आथे, मंगाए हो नड्डा लेके आबे बेटा कहिके, त बाबू धर के लेगे रहिस हे। तो अभी नड्डा खात अभी बैठबो ही मेरा। खा लिया अम्मा खाना? नाना भी तैयार, अम्मा भी, सब तैयार है, खा पी डरिन सब कोई। बधाई दे दे बताहू मन। बसंत पंचमी के गाड़ा गाड़ा बधाई हे। ले ना, एक संग बोल लेता। मोरो तरफ ले बेटी बेटा हो, बसंत पंचमी के गाड़ा गाड़ा बधाई। हाँ, तो फिर से एक बार बसंत पंचमी के बहुत बहुत बधाई हो संगवारी हो, मोर पूरा परिवार के तरफ से, है ना बेटा? हाँ, सब झन नड्डा खा लेवा, है ना बेटा? तो आज की वीडियो बस यहीं तक। वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। अब हमला देहा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।